का साग रांधे रहे भौजी? का साग रांधहूं ए महंगाई म? दाल घलोक नइ बनाय रहे हन, मिर्चा म गुड़ के खाए हन। त भैया घलो ला मिर्चा म खवाएस का भौजी? नहीं, एखर बर हलवा पूड़ी बनाय रहेन। हमन मिर्चा म खातेन त उहू तो मिर्चा म खाही। रोगहा ह पइसा कमा के लानतिस, तभे तो खवातेन ओला। दिन भर दारू पी के उल्टा रहिथे, भात ला नइ खाही त लात ला खाही। तैं ना आगी अस भौजी। तैं झन लग, नइ तो तोर पानी छुड़ा दिही। तैं काबर बेंगवा कस कूदत हस? का बताऊं भौजी, घर म कोनो आही त लड़े बर शुरू कर देथस। सब झन करा तो झगड़ा करथस। चल सीता इहां ले। कइसे, दूनों झन के लफर जफर हे का? तैं ना मोर करा लागे झन करे कर भौजी, नइ तो ठीक नइ होही, बता देथंव। चमकी झन समझबे मोला, जेन चुपचाप सुन लुहूं। जावा जावा कुकुर कस छुछुआहा। चल सीता। मन तो करथे कि कोनो मेर कूद के मर जांव, फेर दाई के सुरता करके चुप रहि जाथंव। काय अपराध हे मोर, बता ना। घर के काम करथंव, बाहिर के काम घलो करथंव, अउ का करंव मैं, अउ का करंव? मन ला उदास झन कर, धीरे धीरे सब ठीक हो जाही। का ठीक हो जाही, का ठीक हो जाही? बाप के मरे के बाद बड़े भाई बाप बन के पालथे, अउ मोर भाई ह मोर कमाई ला लूट लूट के खाथे, अउ भौजी ह दिन भर सुनात रहिथे, गलती रहे चाहे मत रहे। कतेक दिन रहिबे मारे घर म? आज नहीं तो कल बिहाव करके तो जाना ही हे ना। अउ चंदर ह समझदार हे, ख्याल रखही तोर। दाई के संसो अउ चंदर के मया ही जिंदा रखे मोला, नहीं त कब के मर जातेंव। अउ अब ये दिन भर के खटपिट नहीं सह सकंव। चल छोड़ ना, ओ देख चिड़िया मन ह अपन अपन घोंसला म बसत जात हे। चिड़िया मन ला भी कतका खुशी मिलथे जब वो ह अपन घर जाथे, अउ मैं अभागी घर जाए के मनेच नहीं करे।